PowerPoint se shede, what do you mean by PowerPoint? Niyat sate, what is lumbe question, what is PowerPoint? PowerPoint de se shede. Khatam. PowerPoint yaad sate, the most easiest program of Microsoft Office. Joyful, complete joyful your program de. मतलब दे easy आसान दे. और ज़्यादा कर द presentation द पार इस्तेमाली की. नो मुंगा दासी हुई what is PowerPoint? मुंगा दासी हुई PowerPoint is a program of Microsoft Office which is used for document presentation and animation. जगह द animation and presentation द पार इस्तेमाली की. It's called PowerPoint. PowerPoint चिकम दे दायोदा से प्रोग्राम दे जहाँ मुझे ज़्यादा कर द एनिमेशन और प्रेजेंटेशन द पार इस्तेमाली की न जो कम सॉफ्टवेयर द प्रेजेंटेशन और एनिमेशन द पार इस्तेमाली की नागे तमुंगा सवत विरिशु that is called PowerPoint. उस बताओ सोच के वेच आए द प्रेजेंटेशन से शेंदे और द एनिमेशन से शेंदे. What is presentation? Presentation वही सता प्रेजेंटेशन असल के पेशकश सरवांदीस तवीली कीगी. खुदल तक द प्रेजेंटेशन मतलब दादे to give a detailed summary of some data. ठीक है ना? It's called presentation. Presentation असल की वो summary वर्कवल दी और खुलासा वर्कवल दी. चाहता say for example यो ढेर ज़्यादा data भी और दागी मुंगा यो simple खुलासा वर्कवल न दागी तमुंगा presentation होता वाई. मिसाल तासुर दर यो प्रोजेक्ट शुरू शो अगर से फॉर एग्जांपल दो या दो कलो द पारा दा और मुंगवालू से फॉर एग्जांपल दी दो कालू के सोना बुद्धि जरा गले दा सोना गा मसारिफ शिवी दी सोना अमाउंट मा सरा पाते दे कम कानून के दा पैसे लगे दी दे टूल तासल की मुंगा प्रेजेंटेशन होता है. दिस इज कॉल्ड प्रेजेंटेशन. दे याद साथे प्रेजेंटेशन जोड़ोल स्ता सुकार न दे गोरे कता से फॉर एग्जांपल माउस की कार कवे के ना तासु टेक्निकल कसाने प्रेजेंटेशन बस सूख जुड़ी अब M&E बे जुड़ी यो कस्ते पदी ऑफिस इसकी चाहे ता M&E होते विरिशी मॉनिटरिंग एंड इवैल्यूएशन ऑफिसर होते वियारे और M&E होदा से कस्ते चाहे अब प्रेजेंटेशन जुड़ी. प्रेजेंटेशन आम कस जोड़ो दा गोरे सिंपल खबर न चता सु प्रेजेंटेशन बे जोड़े द प्रेजेंटेशन जोड़ो ब्याता उस तरीका ता खेम आयो प्रेजेंटेशन जुड़ी की सिंगो बकम तरीके से मुंगा जोड़ो दागे यो खपल लॉजिक यो खपल तरीका दा और दागे दिलार नमुंगा सही तरीके से यो प्रेजेंटेशन जोड़ो वो मुंगा बेकार को उस बता सोच के वेच आयो प्रेजेंटेशन सिंग जुड़ी को दागे यो सो हुसूल दी और तरसो पर आ हुसूल से कम दे नी फॉलो करन तरागे पर तास से कम दे आ प्रेजेंटेशन नशे फॉलो कर यू कैन नॉट फॉलो देम. एनिमेशन याद साथे एनिमेशन से तवी लिखी एनिमेशन मतलब दादी टू मूव अ टेक्स्ट याद साथे ऑब्जेक्ट पिक्चर और something else from one place to another place. No dayo se na bal je ta ulo ta asal ki munga sividi shu ay ta munga animation watawai. That is called animation. Misal your text da barna landra shi ya da down upload shi no da cha patru bandi kigi da animation patru bandi. This is called due to animations. हमेशा पारा कलम चरता से फॉर एग्जांपल एनिमेशन या प्रेजेंटेशन अप्लाई को दागे द पारदा को सबाता सपोज की माइक्रोसॉफ्ट पावरपॉइंट सा पार इस्तेमाल की दा मुंगा द एनिमेशन या द प्रेजेंटेशन द पार इस्तेमाल सो सपोज की प्रेजेंटेशन से तो वही दयो खुलासा वर्कवल दयो ढेर ज्यादा डेटा खुलासा चाहता और कोल दागे तुमको सिविल इशू दागे तुमको प्रेजेंटेशन एनिमेशन से तो भी लिखीगी भाई योर टेक्स्ट या ऑब्जेक्ट या पिक्चर देयो से नंबर जे मूविंग था मुंगा सिविल इशू दैट इज कॉल्ड एनिमेशन. गोरता सु वीडियो खबर कवे कना वीडियो से शेयर असल की thousands of moving pictures चकले यो moving pictures से कम दे with some frame set your frame set तरह की is called video. frame set मतलब दादी जिदा वीडियो तासु गोरे कना नो दा असल के मोशन पिक्चर्स द मोशन मतलब दा जियो नमल लपस फूड दा सराजी और दा गी तरमेन दा वक्फ दूना कमी चा बिल्कुल रियल कारी जुड़ दा मुसरा वीडियो दा
په یو معمولی یو سکند پکچر مووینګ کې thousands picture پای کې انوالو دي په یو سکند ویډیو کې یو سکند ویډیو کې موږ سره thousands of pictures یاد ساتي 1000 picture alternative وته وي دا چې یو د بل د پاس د قصلې کېدلی او دا نخ کاری اوس کو دا فوټو د یو بل لګ جدا وي دا به جرکینګ کو تاسو کړی د یو نه پاس سلو موشن ني آی کې په یو سکند کې سه فار ایگزامپل 500 فوټوز سونه چې یو ویډیو سلو کیږي هغه هم د هغه فریم سیټ کمیږي سونه چې یو ویډیو عام تاسو لکه ښکاری هغه هم د هغه فریم سیټ زیاتیږي نو که سبا تاسو څوک د ویډیو ته پوسټ کې thousands of moving pictures چې کله یو سو فوټوز چې کوم د یو ځنه بل ځای ته مووینګ کوي نو دغه فوټوز ته اصل کې موږ څه ویل شو that is called video. So what do you mean by picture? At the end of mouse, this question maybe arise in your mind. What do you mean by picture? I pictures ته ویل کیږي अब तो पकड़े गए ना. What is picture? Yeah. ठीक है ना. The arbitrary pattern of photos or pixels that make the RGB or CMYK colors is called picture. सुनो अगर तारीफ दे दाओ तो कंप्यूटर देने का ना शायद तारीफ के बिल्कुल ताता मुख्तलिफ की देता आम तारीफ के ना बस पिक्चर इस पिक्चर बस भाई पिक्चर होता है पिक्चर इस पिक्चर कि ज़्यादा वे पिक्चर हुई पिक्चर तो पिक्चर हुई तो कंप्यूटर देने का ना चाहता सो तारीफ कवे के ना then this is different then अब यह बिल्कुल मुख्तलिफ की गई और दा हम जो टॉपिक पे चाहे था आर्टिफिशियल इंटेलिजेंस होता हुई और द आर्टिफिशियल इंटेलिजेंस द लारे ने चकम दे मुंग सको जसवी से some sort of thing to go with your picture shot your thousands of pixels भी और द आगा पिक्सल यो खपल यो द्रे रंगों के तास रागा शामिल भी चाहा भैया RGB रेड ग्रीन ब्लू भाई या सियान मैजेंटा येलो ब्लैक कलर्स में शामिल है ब्लैक एंड व्हाइट फोटो च कम दी आगे तक ग्रे स्केल इफेक्ट्स होते हुए दिखेगी दागे दा पारी प्रोफाइल इस्तेमाल की तरह ग्रे स्केल प्रोफाइल होते हुए दिखेगी ब्लैक एंड व्हाइट जान ला प्रोफाइल या बस ऑफ और ऑन बिट से बस और जब कल तासर कलरफुल फोटो भी न दागे दा पारा भैया तासर RGB भी या बतासर CMYK कलर शामिल आसे द मोशन और वीडियो बारे के पिक्चर बारे के तासर खबरों कमा और दा CMYK और दा RGB च कम दी दा कलर्स प्रोफाइल्स दी मुसरा और R मतलब रेड दा सी ग्रीन और दा सी ब्लू और दा बल चिकम दे CMYK मतलब दा ची सियान मैजेंटा दा सी ग्रीन की ना सियान मैजेंटा और कॉमा येलो एंड ब्लैक दा के दा ब्लैक ना रखता जगह दम सर बीच तदे दा ये फोटोज ने जुड़ी को तासु बेसिकली दा पिक्चर को रे कना दा यो वीडियो फॉर्म के दा यो पिक्चर दे मासरा ये तो विजुअलाइजेशन एंड सिंथेसिस होता हुई है कंप्यूटर से निकाल मतलब मुंगा दा वी आर टॉकिंग अबाउट पावरपॉइंट नो पावरपॉइंट असल दा मकसद दे जो सिर्फ दा एनिमेशन और प्रेजेंटेशन के बारे में एनिमेशन प्रेजेंटेशन राजू पावरपॉइंट ता उम्मा का तरीके दा गो बैक रन तराशदी से ना और just make it POWER PNT तो वर्क है ऑटोमेटिकली तासरा पावरपॉइंट बस रखलास it can be opened here नो मतलब में दाई चकलम तासु पावरपॉइंट खलास के उमक का एनवायरनमेंट है दे खुद दे के सिर्फ लग मुख्तलिफ हो लेता उसरा मुहित है बिल्कुल तासरा चेंज दे लग नूर उमक का सीधी सिंगे तासरा माइक्रोसॉफ्ट वर्ड के दे के तासरा आउटलाइन देता आउटलाइन या होता थंबनेल्स होता हुई आया ठीक है ना so over that's my outlines these are my outlines that you work with और that's my notes area that you come के notes असल क्या खलमा notes page जो तभी लिखीगी और basically मुझे Microsoft Word की वजह से that's my document तो खुदा तो मुझे slide जो तभी लिखूं
माइक्रोसॉफ्ट वर्ड के बताओ सो डॉक्यूमेंट विदलता होता मूंगा प्रेजेंटेशन होता वायु यो जनरल नेम यो कॉमन नेम ही जनरल नेम मतलब दादे जनरल नेम लाइक as you am software and a program या वता सॉफ्टवेयर हुई या वता प्रोग्राम हुई both are same names these things are प्रोग्राम और सॉफ्टवेयर की क्या फर्क था ठीक है ना यो सॉफ्टवेयर यो प्रोग्राम दे प्रोग्राम आ सिस्टम को भी लिखी की चाहिए कि सेट ऑफ इंस्ट्रक्शंस यो वसर रिलेटेड डॉक्यूमेंट्स लेकिन ऐसा ताते हम भाई से फॉर एग्जांपल दा माउस वाला दा यो सॉफ्टवेयर दे और दा वसर यो किताब अंदर कम चिदा मुआखला नदा दाके बारे के इस्तेमाल लो तरीके शवा तजमा प्रोग्राम दे सॉफ्टवेयर इज द थिंग एनी टाइम हर से नतासरा मिला भी रीशी बट द ऑपरेटिंग तरीका तना कि जबिदा बसिंग ऑपरेट कुंदा द सॉफ्टवेयर द प्रोग्राम तरवेंसा फर्क दे और बे हर यो सॉफ्टवेयर मुंग कैटेगराइज करी दी लाइक अ वर्ड प्रोसेसर दे डेटाबेस दे स्प्रेडशीट दे और प्रेजेंटेशन दे असल की नुसर एप्लीकेशन सॉफ्टवेयर खबिया मुंग द आईटी ने खास में कैटेगराइज करी दी that's what is software the embedded software the software engineering software the artificial intelligence software the scientific software the embedded software the उस्ताद तो पदी मोबाइल की चलाकम सॉफ्टवेयर राजी का ना दा एम्बेडेड सॉफ्टवेयर दे यदि यूज इट कम दे दा आम सॉफ्टवेयर पहचानते न दे यू कैन नॉट इंस्टॉल वगैरह वगैरह न मतलब में दादी जो भी आल तो तमुंगा डॉक्यूमेंट विद दे को तमुंगा प्रेजेंटेशन वायु डॉक्यूमेंट वाज अ कलेक्शन ऑफ पेजेस वाज न यस इज इट जो सो वरक बेवजेशन अब तासलो डॉक्यूमेंट कर को दल के जो सो स्लाइड्स बेवजेशन अब तासलो प्रेजेंटेशन कर की बात बलदारी चला कदा तो माइक्रोसॉफ्ट वर्ड पर शांति फ्री हैंड न दे फ्री हैंड मतलब दादी जो भाई दा एरिया के दा देना अखवा दे खवा लिकल नशे कोले जो कम से के तासर दा बॉक्सेस दे बस अल लिकल कोले शे और अखवा दे खवा लिकल तासर नशे कोले वले तासर सवाल सो क्वेश्चन कोले शे बिकॉज़ जब पदे के हर से समराइज्ड कोमा खुलासा फॉर्म की लिखा खुलासा फॉर्म की लिखम जका दुई माना दा टेक्स्ट रा कर दे दा माइक्रोसॉफ्ट वर्ड ने च द सर न शुरू से तर खैर पूरे डक करा नो इट इज अवेलेबल तो बताओ तो सिंपल आइडिया दल सिर्फ दरकमा चोगरे लकम सर से कदा से प्रेजेंटेशन टाइप हुई अवा प्रेजेंटेशन टाइप चिकम दे तासे फॉलो करे नो खामखा यू नीड सम सॉर्ट ऑफ थिंग्स टू गो विद लगा वो रायो प्रेजेंटेशन दे मास्टर दिस इज अ प्रेजेंटेशन टू गो ओगरे दा टोल मास्टर प्रेजेंटेशन और द प्रेजेंटेशन चिकम दे तासो ओगरे सोना सिंपल टेक्स्ट सेवर कर दे प्रेजेंटेशन विन देता है भाई यो सो अल्फाज ता महामखकारी और तब आगे बयान तशरीहात वर्क के असल के लिए यू आर गिविंग इंफॉर्मेशन सेकंड बाय सेकंड वन बाय वन वगैरह वगैरह डिटेल्स बताजान न वर्क के इंफॉर्मेशन बता सर की पॉइंट्स स्पेसिफिक के लिए न मतलब में दाच प्रेजेंटेशन जके दा लग जे वर्क के सवाता न तपोसु की तिरावल दल दल जात काफी स्पेस है न दे वर्क दे वजह ने भाई सिर्फ और सिर्फ जा खुलासा लिखल देता हूं same as umaga sinusra title bar they we have some sort of ribbons that is home ribbon insert ribbon home tab insert tab design और they told tasal के ribbon भी लिखीगी same दागा sinusra group commands दी ribbon group commands दी musra ना और दागा से आए कि musra dialog launchers that we can see here umaga Microsoft Word वाला commands जब तास तुम जब तास जब Microsoft PowerPoint शुरू की गनो आगा द animation ribbon ने शुरू की था सिर्फ और सिर्फ द एनिमेशन सिंग तासो एक्सेल हुए के ना नो एक्सेल तासो आगा द फार्मूलाज रिबन ने शुरू किया था नो उमा होम इंसर्ट और बिल्कुल दागे यो शांति कतासो माइक्रोसॉफ्ट वर्ड तराशे कना नो ददी आइडिया जान सर जहन के वाले चिदा करो को द टूल पेज नोट पर सेम दे के तासा द रेफरेंस रिबन ने चिकम ने माइक्रोसॉफ्ट वर्ड अब मुख्तलिफ वाली शुरू की तासो लग सोचो के कना उस तासो एंड के नो बाइट तासो पदीजुनो बांजान पे के दादा माइक्रोसॉफ्ट वर्ड शुमा सा कचर तसे फॉर एग्जांपल दामा सा माइक्रोसॉफ्ट वर्ड शो नो गोरे पेज लेउ जादरे वाला देख किमस्ता कोगरे से फॉर एग्जांपल जनी वालम दा से ओजो से फॉर एक्सेल तराशमा नो एक्सेल के मास्टर पेज लेउ पोरे उमा का खबर दा सेम च बिल्कुल यो शांति मासा मतलब तासरा बदागे न पस दा मुख्तलिफ वाली शुरू की गया और कता से फॉर एग्जांपल पावरपॉइंट तराले नगरे पावरपॉइंट के और मक कसी दिल दम दे तासरा गद्रे जीन बयोशानी अलत के पेज लेआउट तल दे के तासरा डिजाइन दो मतलब मक का दे मुख्तलिफ वाली कम से शुरू की गई द फोर्थ नंबर रिबन दस्ता शुरू की गई माइक्रोसॉफ्ट ऑफिस 2007 2010 2013 के या साथे दी के बदा सूरी बन जिदा बिल्कुल योशानी सेम और दागे न बस बस्ता द प्रोग्राम अगर एग्जा शुरू की कम चदा गया ऑब्जेक्टिव दो कम दागे अब सर मतलब है
So let's see په دې هوم ریبن کې تاسو لګو ګورئ پاور پوینټ تا let's have a look نو ګورئ تاسو مخکې کاپی پیسټ فارمیټ پینټر او پیسټ سپیشل داسې مختلف والی پکې نشته دي زمونږ سلاید نه اصل کې کار شروع کیږي here is some slide to go with وګورئ کله دې لیکم چې hello world نو مخه ګورئ دې نه کاپی کوم او دې ځکه پیسټ کوم داسې वगैरह वगैरह ठीक है ना उम्मा से फॉर्मेट पेंटर दे कदे जने चलता पेस्ट कोन पदे टेक्स्ट पाए तक से वाचा वगैरह उम्मा का यो खबर ला कब जता माइक्रोसॉफ्ट वर्ड के डिस्कस करेंगे बट द डिफरेंट कम्स इन दिस सेक्शन दैट इज स्लाइड्स पाई के तास न्यू स्लाइड दे पाई के तास रकम दे लेआउट दे रीसेट स्लाइड दे और बाकी डिलीट स्लाइड दे वगैरह दा कमांड्स मुसरा पदे टूल रिबन के मुख्तलिफ थे वी हैव ऑल टू गो विद नंबर 1 आजम न्यू स्लाइड था पर न्यू स्लाइड के तास कम दी और मेन स्लाइड अगस्ते शे यू कैन टेक अ न्यू स्लाइड हियर दैट इज वेरी सिंपल नो को टाइटल स्लाइड दे टाइटल एंड कंटेंट स्लाइड दे मुख्तलिफ किस्म स्लाइड दी तास हर तरह अगस्ते शे लगा को रजी न्यू स्लाइड अगर नो 10 स्लाइड ब प्री दी और बेल जम नंबर स्लाइड ब मासरा पदे करंट प्रेजेंटेशन के बराबर है न्यू स्लाइड तराशो को रजी ने 10 स्लाइड म अगस्ते शे रासे कचरा 10 स्लाइड्स ता सुनियो करे एनी स्लाइड दे जन दकसियो यो लाइन वाला स्लाइड अगस्ते शमा दगा स्लाइड तराशे दे जन दा डबल कंटेंट्स वाइज स्लाइड अगस्ते शो ओगरे एनी स्लाइड चिकम दे अता सो दे एरिया ना 1 बाय 1 अगस्ते शे यू कैन टेक इट फ्रॉम कतास दा टाइटल एंड कंटेंट्स तराशे नोगरे दा मुख्तलिफ किस्म स्लाइड्स दी योर टेबल रा वाला ओके कदे जन नोगरे मात टेबल रा गई कसे फॉर एग्जांपल जोगरे दे के दा चार्ट रा वाला नो चार्ट रा वस्ते शमा only one click required कतास स्मार्ट आर्ट रा वाले स्मार्ट आर्ट रा वस्ते शे कदा तासो गोरे एनी अक्स चरतवी नो तासो अक्स रा वस्ते शे वगैरह वगैरह कतास चरता क्लिप आर्ट रा वाले नो क्लिप आर्ट 1 बाय 1 देखबल स्लाइड प्रेजेंटेशन तरा वस्ते शे और को वीडियो तासे नो वीडियो रा वस्ते शे तासो हाँ बिल्कुल वीडियो तासो रावले और सही तरीके से बस आगा ओगरे जस्ट यू कैन मेक इट दा ओके करी उसमा द व्हिच आया दा वीडियो खता रावस्ता बट व्हाट डू यू वांट टू डू विद दिस सकोल गवाड़े दे सरा दा खपल बांग खलासी की कनवी तबक लिखेली बला चलेगी जम ऑटोमेटिकली दिख चलेगी माता वो तास बोय जब दा खमा सर न चलेगी न जब दा अवल प्ले को अली बदा मासर चलेगी दे तरसो पर इजामा प्ले करनी तराई पुरदाना शम्स प्रेजेंटेशन द प्ले कवे सिंगल तासो प्रीव्यू गोरे कना माइक्रोसॉफ्ट डॉक्यूमेंट का प्रीव्यू कता तासो प्रीव्यू कता वासिस बताता सिंगो बकारे द प्रेजेंटेशन बतासो चलेवे सर की प्ले कवे बेले कदे वीडियो पे शक्ल के जबरदस्त का रकम चुगुरे या खतास द प्ले द पारा F5 उ खबरे दे के ता स्लाइड शोम कारी तबर कोड on पाठल दे या ता सुगुरे व्यू रिबन तराशा और पाई के ता सरोगरे स्लाइड शो दे जन्म कोले शे शॉर्टकट है F5 दे खुद टोन इंपॉर्टेंट बस F5 उ खा ऑटोमेटिकली ता सर दावल बे स्लाइड दे और बस ये डबल स्लाइड नो ऑटोमेटिकली बदा प्ले शे ठीक है ना no taso any slide type chikam de aga 1 by 1 apply kole shedalta you can play with no matlab da ek chirta sara if you have some sort of things you can play aga video da har se di apply kole she hoshale ge acha singa acha gore new slide no matlab da any slide taso har se de taso देता हूँ सुधा खेमा टीवी स्टेशन तरीका था खेम पके many TVs like a boom TVs यो दे बल यो 25 videos 20 videos बेल दे बांध प्ले को हाँ आगा कम से की दी आगा दी मुसरा पटिवल पर के और पटिवल पर के दल के मुसरा बिल्कुल बेहतर को लांगास इनके तासीर दे विंडोज मीडिया प्लेयर अल्लाह ओके सो भी आज वापस न्यू स्लाइड द ब्लैंक स्लाइड दी खाली स्लाइड दी जन वाखले एनी स्लाइड यू कैन टेक न मतलब दादी चिकलम तासो स्लाइड टाइप अखले कना निमुंग दागे द परदा मेथड होता तरीके इस्तेमाल वी यूज दिस हां ब्लैंक स्लाइड के सिंगली कलिशी ना रोड़ा दा ब्लैंक स्लाइड मुंगा अलियखलू चकलमात यो वीडियो प्ले कोम या यो फोटो दा पास राव
او کته وی چې په لیکم بالکل لیکه په دې ځنه یو اضافي خپل ټیکست باکس والو بس ډریګ کپه او لیکل په شروع کا تیری مرزي وي بیا راشي دې ځنه پسې وګوره دی نیو سلایډ ته واپس راشي وګوره ډوپلیکیټ سلیکټډ سلایډ تاسو یو سلایډ نه ډوپلیکیټ مغستې شي لکه زم چې فار ایگزامپل پاور پوینټ کلاس ایټسټرا او دې کې وګوره داسې یو سلایډ دغه راولما د دې ماته یو ډوپلیکیټ را تراکا نو ګره ډوپلیکیټ سلیکټډ سلایډ دا سلایډ یې ماته ډوپلیکیټ را تراکا دا زما فرست سلایډ دا زما سیکنډ سلایډ دین دیس از د ډوپلیکیټ اف اټ نو مطلب دا دی چې ماته ډوپلیکیټ کاپی یا تاسو ډوپلیکیټ لپاره کنټرول شفټ ډی استعمالول شي کنټرول شفټ ډی you can take as a duplicate slide here new slide تراشي او پسې وګوره slide from outline slide from outline مطلب دا دی کچره تاسو مایکروسافټ ورډ کې چرته یو سلایډ جوړ کړئ تاسو به دې ته څنګه راولې د پریزنټیشن زما تاسو بیا هم چې د پریزنټیشن نه لیکل به موږ ام اس ورډ ته څنګه چینج کوو او د ام اس ورډ لیکل موږ پاور پوینټ ته څنګه راولو یو مثال تاسو را سمپل درکم چې دا سلایډ فرام آوټلاین څنګه موږ سره کار کوي لکه زه در کوم چې سه فار ایگزامپل افغانستان او داغه یا اني ټیکس اخلي یا تاسو چایس دی لزه هډینګ ون ور کوم راسي کنټرول اینڈ رزو در کوم چې سه یونایټډ سټیټس او داغه سه دیلم زور کوم سه هډینګ نمبر 1 here also nobody because the file save comma anywhere you can save it desktop bandi save ka or kom jida sama just contents the oda me is in a save ko I close to data us wadam to say for example the powerpoint ta the text drawalama nuzabadi is na say rabashama or the gar so the drawalama no the data but the ms word ni singarazi new slide the brashe slide from outline bande ba click ke augura say for example desktop or per desktop yogure tasro maga what is contents insert kare zena nogore tasr at least two slides two pages na automatically your page te your title rawasta or bal slide te come the bill you can type here the text khodul ta bataso summary like ustaso the text land mola heading 2 ورکا نو ستا د خبر about heading او د غلان د text په automatically روچتي نو text خو بدی پریدي اصل کې دا ځکه موږ ته پته لګي چې دا یو شارټ سمری دی یو خلاصه غوندې تاسو دا خلاصي ورکول د پاره دا غي دا پراپر طریقه چې موږ د خپل ډاکومنت دا راوستي شو we can bring them up نو مطلب دا دی چې دې تاسو فول ټیکس د مایکروسافټ ورډ نه شي راوستي چې کوم تاسو پکاري وسغه له صرف heading 2 ول ورکا او د خپل پریزنټیشن ته راو ځکه دا موږ زیات کړ د خلاصې په شکل کې دا ګورو نو موږ له دا میتھډ دا طریقې اپلای کوو بیا نیو سلایډ تراشي ریوز سلایډ ریوز د نوم نه ظاهر دی واپس یوز کا یو سلایډ مخکې نه تاسو جوړ شوی دی او تا دې کوڅې چې به دا څه کارو کا دا سلایډ نه دا یو سلایډ زما په کار دا زما دی سلایډ تراوله ریوز سلایډ واپس یو سلایډ استعمالول how let's see let's have a look to this topic ګوره کې چې تاسو نیو یو افیس بٹن تراله ګوره نیو کې تاسو دنیا ټمپلیټس دي که تاسو انسټال ټمپلیټس تراله دي زینا نو په انسټال ټمپلیټس you have a lot of things to work with لکه ګوره دا یو ټمپلیټ دا به کریټ کوم دي زینا and then I can do whatever I want نو ګوره دې کې دا کوم چې ما سره دا each and everything موجود دي so I can apply this وګوره دا overall ما سره slides دي او دې نه دا apply کولی شم دا به save comes on سره and then in desktop or they will come introducing PowerPoint 2007 save اوس یو کس دې نه دا یو save کړی دی ما دې کو سوچ بھئی introducing PowerPoint slide تراشه او دا غي نه ماته یو slide را تراشه so I got a good new slide یا براشم reuse slide تا reuse slide کې بده ځنه ګوره browse file ته براشه او دلته وګوره په ډیسکټاپ باندې تاسو کوم سلایډز ښه خو دي introducing PowerPoint او هغه دې ځنه open کباس چې څونه سلایډ او تاسو اتوماتیکلی 1 by 1 د تراله استاد وی
کم یو سلایډز تا پکار دي دا وغیرہ وغیرہ زر کوم چې بالکل عمدار اتر کلیک کا او مکه سلایډ انټروډیوسینګ PowerPoint 2007 دا سلایډ وکړه غیتا سره خود به خود درلل خو فارمیټ ته کې بعد شمانه فارمیټ پرې خو بیسیکلی صرف ماته سلایډ ټیکسټ راته راکړه अरे भाई यो अकस्मात हुई न मात दा फॉर्मेटिंग मसर राका लांदे ओकरे टिक मार्क ऑफ द कीप सोर्स फॉर्मेटिंग मतलब दारे چې دا टिक मार्क कल आनी नो स्लाइड सर तासर पे फॉर्मेटिंग अंदर गई नोगरे कीप सोर्स फॉर्मेटिंग तराशा एंड देन क्लिक ऑन दिस नोगरे स्लाइड सर फॉर्मेटिंग अंदर लगा कदा दे कसवी چې ना ما یو सो स्लाइड्स अगस्त दि دا څه کارو کدا स्लाइड मा तमरा कवा बल्कि दे रंग पर द स्लाइड्स बांधे अप्लाई का आई नीड द कलर्स ओनली नॉट द होल स्लाइड एंड टेक्स्ट टू बी इंपोर्टेड फ्रॉम द extravaganza slide that we have taken within this talk nana kama tamra kawa balki tadina sirf da formatting rawalo dil taraka so I gotta click on that right click and just apply themes to all selected slides नगर समागा slide पखपल से पातिशो खुदागे नमागा theme में खो I took that and then I applied on my own data here in my own slide no मतलब दादी ची new slide या वगैरह वगैरह दा slides चिकम दी duplicate selected slide slides from outline and reuse slide खबर है no reuse slide चिकम दी दा पारे इस्तेमाली की ची भाई यो slide चिकम दे आ reuse को मक्के ना जोड़सी बे इस्तेमाल को रेवलू खपल presentation ता colors रेवलू दागे दा पारे चिकम command इस्तेमाली की नामों से reuse slide दे बोले बस यो करियो command था उस take a new slide again ब्यामाते विच आया उम्दा स्लाइड न्यू स्लाइड को बता ले न्यू स्लाइड तरको उस्ताद विच दा कम करन स्लाइड दा सरकारी नो आया दा तो बल यो कम स्लाइड पे चेंज के नो गोरे मुख्तलिफ किस्म स्लाइड्स दी उम्दा स्लाइड माते चेंज कबलता खाली ते चेंज कर बल मरा कवा उम्दा स्लाइड माते चेंज ओगरे दीजना दा स्लाइड वाला ओगरे दीजना तासु दा स्लाइड वाखले कम तरस ते तासु चेंज कवे बिल्कुल चेंज कर दीजना दे स्लाइड वाखला दा से देते अप्लाई का और न्यू स्लाइड को बेताले न्यू स्लाइड दे लदर को आगे की बेताले दा गारसा चुली बस सिर्फ दा बल जकम दी वापस स्लाइड तराशे लकता दीजना टेक्स्ट से हेलो वर्ल्ड से दा से और दा टेक्स्ट साइज ज्यादा करे दा से मेरी खुदा बड़ा बड़ा टेक्स्ट जमाते को स्विच भई हादी हालत तमातरा वाला बस रीसेट स्लाइड दा मात्रा का रीसेट स्लाइड पर है ठीक है ना नोगरे माता का स्लाइड वापस से राता रख और अगर आप इस स्लाइड को डिलीट करना चाहते हो सो डिलीट कर दे देना यू कैन डिलीट इट रियली सिंपली डिलीट कर दो अगर वो हमारा टेक्स्ट है साइज वाले फॉन्ट हां अगर दा से ठीक है ना अगर वो मगर साइज कम का फॉर्मेटिंग ते खत्म का बोल्ड का इटैलिक का अंडरलाइन का स्टाइल थ्रू का शैडो वाला वर्क सोरे वाला वर्क की करना अगर ये सोरे कौन ती वर्क करे शायद सोरे मोर का न बस का अगर अगर नॉर्मल लूज कनीज दे के ओबल सर वेरी टाइट हो बल सर निज दे का दस टेक्स्ट बारे के खबर की करना आसान सी बातें हैं अपर केस कंट्रोल हट कराता ख्याल दिखना सो लोअर केस कराता so you can take lower case as well over this in a lower case capitalize each word over is omega toggle case ulbete cut control वगैरह वगैरह सच नहीं था या दिला कलर तासवर के नगरे कलर वाला तासवर कोले शदास मतलब दादी ची पदे होम रे बन के सिर्फ तक कमांड जमादा पारनी बलगोरे कता से फॉर एग्जांपल दिसे कि टेक्स्ट वाले लकज दिसे कि पैराग्राफ अलमा खुदे लेफ्ट तकशकुम दासे से फॉर एग्जांपल दिस माय पैराग्राफ नुस्तो वसरा कोल बुलेट्स वाला वर्क आ बुलेट्स वाला वर्क नंबरिंग वाला वर्क नंबरिंग वाला वर्क तास विल मिस वर्ड की अगर दास स्पेस इन 2.0 स्पेस वर्क वे 1.5 स्पेस वर्क वे अगर दास ना सोना खतरी के सर बलगो रेदलता तासो कम टाइप अलाइनमेंट कवे कम तरफ तेरा वाले नो अगर टेक्स्ट आगा साइड त मूव कोले शेदा से देवगरे तासर इंडेंटेशन दे इंडेंटेशन मतलब दादी चुदा अगर लगे मूव कदा से वापस से लग दे तरफ तेरा वाला अगर एक कॉलम्स की तकसीम है 2 कॉलम्स की तकसीम का ऑलरेडी तास दा तशरीह करो कना चे 2 कॉलम 3 कॉलम माइक्रोसॉफ्ट के तास के लिए या तास अगर
सिंगा मेडल के रावले दालिकल सुगरे कम दे तरावले बॉटम द बॉक्स या दी दा बॉटम तरावले बर अप डाउन रावस्ते शेदास तो लिकल लेफ्ट तरावला या सेंटर तरावला या राइट तरावला ये जस्टिफाई का या ज वाळम च बिदा से स्मार्ट आर्ट वाला मा सिंगतास एडवर्टाइजमेंट पर स्मार्ट आर्ट अगस्ते कना च बि से फॉर एग्जांपल जीआईटी और दा से पाई के मास्टर से फॉर एग्जांपल अकाउंटिंग और दा से सॉरी से एमओएस और दा से फॉर एग्जांपल आईटी कांसेप्ट्स एटसेट्रा नोगरे दासियो टेक्स्ट टाइप अगस्ते शमा दासी मुसर से any other courses we have no दागे दा पारता सो बगरे दा इस्तेमालो you were using this one अब अब दागे तासो डेकोरेशन स्कूल दा से स्टाइल दा मुलागस्तल वगैरह वगैरह नो स्मार्ट आर्ट मागा स्मार्ट आर्ट मुगे ज्यादा कर इस्तेमाल उलिशु शेप्स तस्वीर मुख्तलिफ किस्म शेप माइक्रोसॉफ्ट वर्ड के तास खुद डिटेल्स रिवील च शेप का सिंगर आले वगैरह वगैरह इस तरह सिंग एडिंग कवे अरेंजमेंट वगैरह कना o maga arrangement taso razalak discuss kambia taso ogore send to back bring to front ogore das so object is gonna discuss ko mata sara let's see to maga command de already taso wele de awal de liyo style type work ke kam style taso khohi अब तो बच्चों के काम है जो खुद किया करे ना आजो भाई दास तास ऑब्जेक्ट अरेंज send to back देखो मैंने क्वेश्चन लगे गोरे खा एक क्वेश्चन फिनिश था bring forward stand backward यो ना जब पढ़स्तर हो बनता तो तुम बता सो ये सुनो राते कभी चिकी यानी कि ग्रुप ए का बस खमागेश वे अच्छा बस खमागेश वे तस अच्छा भाई तरह तू आया ना ताना शादी डबल किन बना द ग्रुप वाली कारण की सो दे दिले भाई द ग्रुप कमांड याद आगे दौड़ पीछे छोड़ भाई ये तो क्या है सिंपल चीज इसमें क्या है जैसे कि आप पानी पीते हो एक हड़प और खत्म इसी तरह ये कमांड वगैरह का पास है उद्रोम पिता से लिकलिम दिया था तोरेगा जिलक शात लाडशम पोस्ट चानो कम करना अजी हाँ आसान क्वेश्चन नको दा बरा तू भी दा लग दा रो आओ तो हाँ सिंग बेस लिखो बस पति ना बस पकड़े दा बर डायरेक्ट मत बताओ लगे अजी हाँ कंट्रोल है अगर कंट्रोल नहीं हुआ कुनो राजा के रखे वाह नादर तू बहुत चंगा बंदा है मतलब तकड़े है ग्रुप ए का और दे बस नादर नंबर दे दारी ग्रुप सिर्फ बार इस्तेमाल की नादर रीग्रुप उसको रखा सुबह और फाल ने दिन सिंह बमा तेरी ग्रुप कमांड कार कही चुप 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 बरकस 50 के बना मामा 50 के बना ना अगर चर्च की ना अच्छा भाई
دا به دې راتو وي دې او بل ترتو وي دا به راتو وي دا چوپ چوپ چې ګروپ کنه بیا ان ګروپ کی غلط پیش ہوئے چارشو غلط چارشو اچھا بھائی اس کو پہلے ان گروپ کرا لو ادھر جو سے نا بل دیتا ویسے نو علی بیتا تا گروپ کی بس تاول یہ تاسو نہ تکرنے اچھا الائن تراشن بیا ترتیبول شی ٹاپ لیفٹ رائٹ کنا کم سائڈ تے بوزے من دا پلیز تاسو دا ویڈیو دیا باٹم لیفٹ بوز رائٹ تے دا تاسو علی ڈسکس کړیو او دا کویک سٹائل مال دینو ګره دا به تاسو چینج کو حذف په یو بل کوېسچن وکم دنه به کوېسچن ٹھیک ہے د یو له بسنګ رنگ ور کوم دا خو دا ټول مان رنگ خلی دنه چې په گروپ کې پاتې شي او چې دا یو ځان رنگ والی اها سلیک کومه نه خو بیا با هغه بیا کار نه شکر یو دانا unformatted کم ولی گروپ نو بازم خو یو ځل په کلیک کا واپس راشه بس جنټو یو ځل کلیک کا بیا کلیک کا بس هغه اتوماتیکلی تاسو ما خره ٹھیک ہے نا صاحب کو واپس تا اذا سينو چې پاک باندې سو کویک سټایلز چې کوم دی موږ سره داګه دا مین میتھډ دا څو ګره شیپ فل یا یو پکچر وتا ورکې دی زینا یو کین ګیو any photo to this one and then هغه اتوماتیکلی I get just شرا بشو سره داس دا دا یو سمپل میتھډ دی چې به موږ سنگ اپلای کو وغیرہ وغیرہ په آبجیکټ باندې کلر ورکو ولا any gradient maps یا وګوره 1 by 1 موږ داسې یو په یو ورکو دي نو دا وګوره هغه شیپ فل تاسو already Microsoft Word کې ویلی مو چې به موږ بدیل څنګه دا فوټو ټایپ ورکو داس so we can apply it here بیا راشه دي نه وګوره دا واسه دلته وګوره any fill line colors چې کوم دي کنه width or height or داسې ورکو چې به لخخکاری نو ګوره ټول اتوماتیکلی we can fill it with some sort of things او دا سیمګه کلرز داغه آنلاین سونه ډیشز کم سټایل کې تاسو غواړئ هغه مختلف قسمه کلرز کې تاسو راوستي بیا دې تاسو 3D افیکټ هم ورکول شي لکه ګوره پریزنټ کلر یو ګوره سونه خخکاری اټ لوکس سچ ا پرفیکټ ته یو ما کور ډرا کې دا ډیزاین کړی دی نو داغه لپاره ګوره سمپلی دا سیمګه چې کلم یو آبجیکټ تاسو اخلي ګوره داسې ټایپ آبجیکټ واخلي وغیرہ وغیرہ نو ډېر خخکاری چې په آبجیکټ کې تاسو فوټو لرون ټایپ دی داسې مطلب شیڈو والا ورکوي سورې گلو وتا ورکوي وغیرہ وغیرہ نو اینی ټایم thing you can apply here وګوره دا چې Microsoft Word کې تاسو دا editing ویلو نو find command مې لکه زر کوم چې say for example school etc and you can find the school somewhere else also so copy paste sorry دیکھو اس نشدا سے paste نو ګوره تاسو anything find کولای شئ you can find them like a school mata find ka je find hai kano bas find hai isme kuch bhi nahi das replace kano school cha sara university sara replace ka and then find replace all to replace ka so you can apply replacement aw da tasra select neo select all the your select objects the selection pane de gore kachrita so objects rawale kana نو د objects باره کې وګوره insert تک تاسو را لې نو وګوره په insert کې تاسو دې سره many objects هغه ستې دلته you can take many objects وګوره دا سه دا object دې نه واخلا او دا objects وګوره دې نه apply کدا سه you can apply them او دلته یو بل object را والا دا سه نو دا ما objects دې کوم تر لې نو select all سره بدا ټول انتخاب شي ٹھیک ہے نا delete کوي یا format select all کې وګوره select object نو یو object صرف انتخاب ولې شمه او بل تاسو سلیکشن پین وی یو حصے تا کمپیوټر اصطلاح دا سلیکشن پین تبراشه او ګره دي نه جست یو کین میک اٹ اپ او ګره دا تاسو ریدي دا ټول دا سره موجود دي وګوره دغه دا سترګم شته په سترګم باندې کلیک کبس تاسو اتوماتیکلی درکې یا ختمول شي یا هاید آل یا شو آل یا کدا ابجیکټ دیو دبل د پاسې دا سه وګوره دا سه سمپلی او د رنگ ور کم دی لزی او بل رنگ دا سه ور کما او دا سه انذر کلر آی کین गिव اٹ نو مطلب دا دي چې کچره تاسو چرته کلرز ورکړي نو ګره دا دی په اپ ډاون کولم شو ګره دا سي اپ اینڈ ډاون څنګه چې ګره دا برینګ فارورډ انسټنټ ټو بیک نو دې طریقې سره موږ دا آبجیکټ چې کوم دی اپ ډاون دی لاره نه اپلای کولی شو نو دا زموږ هوم ریبن which is almost finished insert ribbon ترسو
जी